जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। स्वागत है सबके एक नया व्लॉग में। संगवारी हो, बिहनिया के बेरा रहिस हे, हमन खरबूजा काट के खावत रहे नाश्ता। बिहनिया नहीं के 11:15 होवत रहिस हे। तो चलो आप मन ओरिजिनल आवाज़ के मजा लेव और लोटा ल दिखात रहे, नींबू पानी पियन संगवारी हो अभी ऐसे कहिके। तो चलो वीडियो के शुरुआत हो गए, तो आप मन बने रहो। 12 बज, 11:30 तो होवत हो दे, खाना खाबो सीधा थोड़ा देर बाद। पहले खरबूजा खाबो। खरबूजा ना, सुगंध तो एकदम ऐसे ही है, मने भारी मीठा तैसे नहीं, मतलब सुगंध ही बस जाने का। हाँ, स्वाद में उतना खास मीठा नहीं रहे, हाँ, नॉर्मल रथे। महारानी ला काली 10 बजे सो गे रिहिस हे, आज 1:30 बजे तभो नींद नहीं आथे बा। काली कोन सोवाइस छवि तोला? चाचा हे? चाटी चाटथे वो। हाय, खजवा गे। डिनर एक ठन। या, का है छवि? एहा दी घोड़ा है का रे कि हिरन है? खुदुक, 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 हिरन, हिरन। ना? मुँह कैसे आथे? चुच्चू लगत तब खावत हे, भात ह चुच्चू रहिथे, छोड़ दिए। जेसीबी फंसे ओकर रहे में। जेसीबी ऐसे। पहले पप्पी लेगी तब। चल पप्पी ले। ए, आ, मैं लूँ पप्पी तोर। पप्पी लूँ ना। पप्पी लूँ ना, ऐसे बना, ऐसे बना। वैसे नहीं करे जी, बतात हूँ मैं, बतात, गंदी गंदी करे फिर। Good morning. ले देवा तो, ले देवा तोर भाई, ले देवा तो। का दो पहले बता। का दो? का ता? काजू अउ बादाम। ठीक है, चुप। एक ठन दे दूँ। हाँ, ले, ठीक है। ये छवि के काजू बादाम के डब्बा। टिक, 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 टिक। नहीं, नहीं, बहुत सारे नहीं, सिर्फ एक निकाल लूंगी मैं, ठीक है? नहीं, मैं निकाल के दे रही हूँ। नहीं, नहीं ते बहुत सारा निकालथस। हाँ, ले चल, मैं देथों ना रे बेटा। वही दे, वही दे। हाँ, बस, बस। अब एक बादाम। ठीक है। अब बोलो, लव you बोलो। नहीं बोला? बोल ना बहू। नहीं कथी। सो के फ्रेश आ गए। डब्बा ढक्कन। अब अखरोट घलो कोई कहाँ गे गा? अखरोट ला छील के डाले रहे एक ठन। अच्छा लगता है काजू बादाम खाना पसंद है मोला। और अंजीर भी तैयार हो हैं? नहीं आए हे वे। नहीं जानो, ओ नहीं आए हे लेकिन। बड़ा कन बाज गे का? हाँ। तैयार हो, फिर पानी भरा जाओ। नहीं, तैयार नहीं। देखो तो काला। गर्मी के मारे कुछ लगाए के इच्छा ही नहीं। टिकली लगा हमारे मैचिंग के, पीला कलर दिखत तको नहीं। बाली, बाली अभी मोर मैया, नैना के गोली छन मार सिया। फिर संगवारी हो, ये लिपस्टिक, यहू ला कभू कभार लगाथों, कभू नहीं लगाओं। मोर मन लगथे तेन दिन लगा लेथों, नहीं तो फिर नहीं लगाओं, लेकिन आज चलो लगा लेथों। अउ ये पिंक लिपस्टिक हरे, जो ऐसी नेचुरल टाइप के, मतलब रथे ना लिप बाम टाइप के, वैसी टाइप के ला। फिर देखो, मोर फेस में कुछ भी नहीं लगा हो, पाउडर तो लगाबे नहीं करो मैं गर्मी के मारे। हो गए बस, पाउडर लगाओ मैं नहीं, काबर कि पाउडर लगाओ तब पसीना नंगत के आथे। पानी भरे जाबो सीधा। पहले तो कपड़ा मोड़ ले लूँ। अरे हो, फिर ओकर बाद में कपड़ा मोड़ के रखे रहूँ, मतलब लाए रहूँ ना, ओकर बाद मोड़ मुड़ी के अइसने रख दे रहूँ वो। छवि ह, ओकर पापा सोए रहिस दोपहर में ना, तो लाइट बंद रहिस, तो मैं जमा नहीं पाए रहूँ। फिर अभी जमा दे हूँ सबला ओकर यथास्थान में। अइसने ये रोज के काम हरे संगवारी हो मोर। कभी जल्दी हो जाथे, कभी शाम के करत हूँ, कभी अउ कुछु, तभी अउ कुछु। तो अभी चलो पानी भरे ल जाना है मोला। फिर चलो संगवारी हो, मैं आ गई हूँ एती कूलर में पानी डाले बर। कूलर ल सबसे पहले खोलत रहे हूँ वो। अउ दीदी ह बोलत हे जो झाड़ू लगान दे सकत हे। मैं ह बोलत रहे हूँ कि पानी तो ऐसे डालूँ, मतलब थोड़ा से छलकही, नहीं छलके, बहुत कम ही छलकथे। ढक्कन लगा के बाल्टी लाथन ना, भरे बुरा रखा थे संगवारी, ओला डालथन, ओकर बाद फिर से ना ओला भर के लाथन। तो यहू एक ठन रोज के काम हरे, सुबह शाम दोनों समय के। तो चलथे, ओकर बाद जितना खाली होथे उतना भर लेथन, नहीं तो फिर एके टाइम भरबे ना तो बहुत ज़्यादा हेडेक हो जाथे। एकर चेष्टू ला मैं का कहत रहूँ, चलो आप मन ह सुनो। एकदम स्पेशल डांस करत रहिस रे भाई, तबे देखत रहे हूँ। का पैसा है वो? त एती आके डांस करे थी, ये दे, चलो ये दे। ये दे, मम्मी झाड़ू लगात हे, चल एकर कर, एकर अंजोर में। एकर कर, चल जय जोहार संगवारी को, उतना बेर कहत रहिस ना। सुबह के कैसे कहत रहिस, ले गाना। जोर से कह। संगवारी हो, ऐसे कहत रहिस ना का? कागज नो हे, पिक्चर के हरे हा, काकर को दे, 150 रुपये टिकट। कौन से एफएनएक्स मल्टी, कहाँ चल देस वो? कौन देखे ल गे रहे पिक्चर? मोर छइहां भुइयां, बाऊ मन के हरे शायद फिल्म के। हाँ, बाऊ मन देखे ल गे रहिस ना, ते पिक्चर के हरे। मतलब हमू मन के रहे, लेकिन हमन ऑनलाइन कराने, हमन ऑफलाइन कराने, तेकर सेती। हाथ में दे टिकट ला। एक ठन बाल्टी कहाँ जी लागत मोर में तो। पापा के ला देख लेबे, चले हे कि नहीं? नहीं चले बाबू। ये दे। मोर में डाल दीजिए। तो कितना करने लगा? चाय डाल दूंगा। डाल दे, वो ला ले, सीधा बाल्टी। तो रहे, लेकिन वो, ये वाला कूलर में पानी डाले बर नहीं। ज्यादा, ज्यादा ताकत लगथे। वो इसलिए कहा था वो। मतलब मैं उठा नहीं सका। अब बता, मैं रोज के डालती हूँ। सबसे आसान इहाँ के हवे, अउ नीचे का रो देथे, ऐसे है ना। एक दिन भी इसे डालते थे ना, तो फट लेना, बाहर से चीर के साथ का पानी हो। थोड़ा ध्यान से डालना है। लेकिन बाई चांस ना, और लागी हो। हो जाए। अब ध्यान से डालूं तो नहीं। और डालबे, मैं हमारे रख के आत हूँ, पानी रख के, ठीक है? जात हूँ। चल, पानी भरे बर। अब खाली लाइट ना। वो पानी वाले। वहाँ धरे बाहिर में। फिर संगवारी हो बाल्टी में धर के लेगे हव, दो ठो खाली रहिस तेला, अउ देखे हव जेकर मन के पारी रहिस, ओमन भरत रहिस हवे। तो लगभग 15 मिनट खड़े होए के बाद मोला जो है पानी मिलिस हवे, तो मैं ओला लेके आए हवं दोनों बाल्टी में। अउ दीदी भी अपन कूलर में डाले रहिस हवे, तो मैं डलवा, तो ओला भी भरिस हे, तो नान नान ला खाली रहिस, तो ओला रिया लेगे रहिस, तो ओला रिया अच्छा धर के लइस हवे। तो ऐसे हमन के रोजमर्रा के पानी भरे के मारे हमन हलाकान हो गए, मतलब हलाकान नहीं हुआ, लेकिन ठीक है ठाक है, मतलब चल जाथे। फिर पानी गिरे रहिस, तेला पोछे हवं, तो ठीक है, अब कब पानी गिरही, ऐसे लग गए, मतलब बोर में, हमर घर बोर है संगवारी, जो संगवारी कहत रहिस हे कि आप मन के घर बोर नहीं है का, तो बोर है, लेकिन गर्मी के दिन पिए बस उपलब्ध होथे, बाकी बाहर से। तो चलो बने रहो। संगवारी हो, आज ये टैंकर पानी ला हमन हा पेड़ में डाले बर लात हन, जे काम ला इसने ज़्यादा वेस्ट होथे जाने, सेहत मग्गा है बिहार वाला होथे तो ये वेस्ट, मतलब गिरथे ज़्यादा होथे। चलो संगवारी हो, मोबाइल ला मैं चार्जिंग में लगात हूँ, बहुत ज़्यादा यूज़ करे हूँ ना, तो वह नहीं है। अउ मैं जात हूँ, हाँ, सब्जी बन चुके हे, दिखात हूँ, मतलब माँ ह बना है सब्जी, बनात रहिस त मैं लेटे रहे हूँ, त शूट नहीं करे हूँ, बतात हूँ, लेकिन एती गाना चलत रहे। देखो, मसूर अउ भाजी, चौलाई भाजी, इसने बनाथे हमर यहाँ, तो एला माँ बना है। ये देखो, अपन पसंद से, तो ठीक है। चलो, मैं दाल भात बस बनाहूँ, नहीं, सॉरी, दाल भी नहीं बनाऊँ, सब्जी बचे बहुत सारा, चना दाल वाला, चना दाल अउ जरी, तो मैं बनाहूँ सिर्फ और सिर्फ मोर लिए, काबर कि मैं एला भी नहीं खाऊँ, ओला भी नहीं खाऊँ। भात बस बनाहूँ 7 बजे। आमा खाऊँगा, आमा खा लेता हूँ। लइका मन के मारे आमा घलो खाए नहीं मिले संगवारी हो, का बताबे दुख ला। मतलब ओमन इतना आमा खाथे, इतना आमा खाथे ना कि अगर आमा काट के अगर दे देबे पापा मन ला ना, खाना समय खाथे ना, तो इसने, त उही मन टपाटप बिन डरथे, तेकर सेती रुका के खाए ल पड़थे। देखे सुरता आगे खा लेता हूँ, धुले हुए है। इसने करके लस्सी निकालबे तब बने रहिथे संगवारी हो। चलो, 6:30 बजे थे, थोड़ा देर बाद बनाहूँ, चाय बनाहूँ, सीधा भात बनाहूँ। नहीं, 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 पाँव बेटा, रुक ना, खावन दे, एक कन ब्रेड अउ हे चाय। तेल में गरम कर। अउ खाबे? पहले धरे ते खा ले, तब अउ खाबे। ये थोड़ा ठंडा हो गया ना, तो मस्त क्रंची क्रंची लागत। ठंडा हो गया था। चलो संगवारी हो, खाना पीना बन गे, बर्तन भी पूरा धुल गे। तो अभी मैं यहाँ पानी भरहूँ, सबला खाली करना है दे, और करसी भी खाली करहूँ तो मैं फिर पानी भरहूँ। और ये सुबह के तैयारी सब्जी, चेच भाजी। ये देखो दीदी बर्तन मांज के छत में चल टहले बर, अभी पिछवा के मांज, पानी भरहूँ तब जाहूँ, कम समय मिल जाता। एक खरबूजा के बीजा संगवारी हो, जेमे से एहे निकलथे, का बोलथे ओला, चिरौंजी का, है नी? जे हेमन में रखथे, लड्डू मन में डालथे, अच्छा लागथे। हाँ के काकर बर्थडे छवि? काकर? नमन नहीं बेटा, मयंक के। मयंक भैया, हाँ। अब मोला नहीं देस बेटा, दे ना बेटू। कैसे हवस रे? हाँ, अभी भात खास तब बोले एकदम से। दे, नान चिन दे ना बेटू, केक रे एकदम। कहीं लइका मन कैसे हवे दादा, हमन ला देन नहीं कथे। अपन बर्थडे केक ला इसने खा डरी के माँ। मैं का जानता, मैं छुए नहीं तो लड्डू फड्डू ला, देख ले मोर हाथ। नहीं दीस होही बेटा, तो नहीं दीस होही। वो दे केक हे, दे खा और खा। काय?